हेलो यूट्यूब फैमिली, नमस्ते, प्रणाम, राम राम। हमारे यूट्यूब चैनल में आप सबका स्वागत है। दोस्तों, आज हम आप सबको बहुत ही प्यारा, बहुत मज़ेदार, बहुत ही शानदार मंडप गारी गीत सुनाने जा रहे हैं। सुनिएगा, कमेंट में बताइए कैसा लगा। फुल आवाज़ करके सुनिएगा, तभी आपको आनंद आएगा। दोस्तों, लाइक और सब्सक्राइब कर दीजिएगा, ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए हमारे गाने को। अपना प्यार दुलार आशीर्वाद बनाए रखिए। दोस्तों, जब पंडित जी मंडप में मंत्र पढ़ते हैं, उसी समय का ये गीत है। देखिए दोस्तों, इस गाने के माध्यम से हम आप सबको सुनाने जा रहे हैं कि पंडित जी क्या पाते हैं, क्या नहीं पाते, क्या भूलते हैं, वही सब है। इस गीत के माध्यम से हम सुनाते हैं। आप लोग सुनिए, कैसा लगा आप सबको। धीरे धीरे पोथिया पढ़िए पंडित मनवा काहे बकुआइले बा। धीरे धीरे पोथिया पढ़िया पंडित मनवा काहे बकुआइले बा। धीरे धीरे पोथिया पढ़िया पंडित मनवा काहे बकुआइले बा। कुर्ता पहिरला, टोपिया पहिरला, धोतिया कहाँ भुलाइले बा। कुर्ता पहिरला, टोपिया पहिरला, धोतिया कहाँ भुलाइले बा। धीरे धीरे पोथिया पढ़िया पंडित मनवा काहे बकुआइले बा। धीरे धीरे पोथिया पढ़िया पंडित मनवा काहे बकुआइले बा। गजरा लगवला, बिंदिया लगवला, चश्मा कहाँ भुलाइले बा। गजरा लगवला, बिंदिया लगवला, चश्मा कहाँ भुलाइले बा। गजरा लगवला, बिंदिया लगवला, लाली कहाँ भुलाइले बा। गजरा लगवला, बिंदिया लगवला, लाली कहाँ भुलाइले बा। धीरे धीरे पोथिया पढ़िया पंडित मनवा काहे बकुआइले बा। धीरे धीरे पोथिया पढ़िया पंडित मनवा काहे बकुआइले बा। धीरे धीरे पोथिया पढ़िया पंडित मनवा काहे बकुआइले बा। रुपया न पैबा, पैसा न पैबा, गदा तोके दियाइले बा। रुपया न पैबा, पैसा न पैबा, गदा तोके दियाइले बा। धीरे धीरे पोथिया पढ़िया पंडित मनवा काहे बकुआइले बा। धीरे धीरे पोथिया पढ़िया पंडित मनवा काहे बकुआइले बा। धीरे धीरे पोथिया पढ़िया पंडित मनवा काहे बकुआइले बा। जुतवा पहिरला, मोजवा पहिरला, गठरी कहाँ भुलाइले बा। जुतवा पहिरला, मोजवा पहिरला, गठरी कहाँ भुलाइले बा। जुतवा पहिरला, मोजवा पहिरला, गठरी कहाँ भुलाइले बा। धीरे धीरे पोथिया पढ़िया पंडित मनवा काहे बकुआइले बा। धीरे धीरे पोथिया पढ़िया पंडित मनवा काहे बकुआइले बा। धीरे धीरे पोथिया पढ़िया पंडित मनवा काहे बकुआइले बा।